धइले कितना मनाई सखी रूस गइल बिना लिहले भातार साला सूत गइल बिना लिहले भातार साला सूत गइल सैया जी आइले कुछ न कइले चढ़ल जवानी हमर नाही सधइले कितना मनाई सखी रूस गइल बिना लिहले भातार साला सूत गइल बिना लिहले भातार साला सूत गइल रिकॉर्डिंग स्टूडियो ढेर दिन पर बहरा से सैया आवेला कमाई के ढेर दिन पर बहरा से सैया आवेला कमाई के सूत जाला अपने ये सखी भीतर से कीली लगा है के चुअत पानी हमर चढ़ल जवानी चुअत पानी हमर चढ़ल जवानी फूलम फूलम ना हमर फूट गइल बिना लिहले भातार साला सूत गइल बिना लिहले भातार साला सूत गइल छपरा बहा विपेंद्र विश्वासी बुझे न मोर परेशानी हो रमेश यादव विपेंद्र विश्वासी बुझे न मोर परेशानी हो कितना बताई सखी सैया के लीला करे न कभो छेड़खानी हो कितना हिलाई सखी कितना डोलाई चढ़ल जवानी के कैसे मनाई कितना बताई दिया बूत गइल बिना लिहले भातार साला सूत गइल बिना लिहले भातार साला सूत गइल सैया जी आइले कुछ न कइले चढ़ल जवानी हमर नाही सधइले कितना मनाई सखी रूस गइल बिना लिहले भातार साला सूत गइल बिना लिहले भातार साला सूत गइल रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गंगा पीपल।